अइसे बाजा बजा बजनिया कि राउत नाचा नाचत जिनगी पहाही हो। अउ जे हमर वीडियो ला लाइक नी करही, ओकर सपना में रानू मंडल आही हो। ए बैसाखू, तोर बाबू बलात हे। हव, हव, आत हों, चल। ले भाई, मैं जात हों, बाबू बलात हे। बाबू हर बलात हे कहिके बहुत खुश हो गे। का बात हे बैसाखू भाई? अरे कुछु नहीं यार, देवारी बर फटाका वटाका खरीदे जाना हे। उरिद दार हो गे, तेल हो गे, मोमबत्ती हो गे, अउ का लाना हे? नड्डा अउ चिप्स भी लानहू जी, बैसाखू ह खाथे। हाँ, नड्डा चिप्स घलो ला लूहूँ। अउ काय लाना हे? अउ काय? जावत हो त एको ठन साड़ी देखू ना मोर बर। वो करवा चौथ के दिन तो ले रहे वो, उही ला नी पहिन लेबे? रहन दे, तेकर ले कुछु झन लानहू, घर द्वार ला घलो नी लिपवान। हाँ हो, ए साल नी लिपवान वो, झाड़ पोंछ देव। तीसरा किस्त के पैसा भी तो जमा नी होय हे। अई, ओ बबलू के पापा तो कहत रहिसे, ओकर तीसरा किस्त खाता में आ गे। त हमरे ह कइसे रुक गे भाई, समझ नी आत हे। पैसा ह जमा नी होही, त कइसे करबो बैसाखू के बाबू? ओ काकर जमा हो गे हे कहत हस, तेला बने पूछ तो। हव, रहव पूछत हूँ। हेलो, बबलू के मम्मी। हाँ, का हो गे वो? कइसे फोन लगाए हस? एक ठन बात पूछूं करके लगाए रहे वो। अई, का बात हे वो? पूछ ना। ओ, तुंहर मन के पैसा जमा होइस नहीं? तीसरा किस्त जमा होइया रहिस ते हा? हाँ, होइस हे वो। रात के 4 बजे करिस हे। उही ला निकाले बर एदे बैंक आए हन। उही ल पूछे लगाए रहे वो, ले राखत हों, बिजी होबे। अई, कहाँ बिजी वो? ओकर बाबू ह पैसा निकाले बर लाइन लगाए हे, अउ मैं ह ठेलहा बइठे हों। ले न गोठिया। हमू मन निकाले बर जाबो कहत रहे वो, ओकरे बर पूछत रहे हों। आज झिन आहू वो, आन दिन आहू, इहाँ तो मनमाने भीड़ हे। ले ठीक हे, राखत हों बहिनी, बाद में लगाहूँ। हाँ, ले ठीक हे, राख। अउ सब बने बने वो? सब बने बने तो वो। हाँ, महूँ हर तो पैसा निकलही त कान बर कुछु चिन्हा लूहूँ कहत हों वो। हाँ, अउ काय साग रांधे रहे वो? काय साग दाल ला रांधे वो? कहींच नी मिले, उहीच उहीच तो। अरे राख ना, हो गे। ले राखत हों वो, बाद में लगाहूँ। ओला पैसा जमा होइस तेला पूछे लगाए रहेस कि साग दार पूछे ल फोन लगाए रहेस? पूछे ल लागथे जी, कइसे करहू? हाँ, पैसा जमा होही त मोर बर कान बर एक ठन ले दुहू ना जी। अरे पहिली पैसा ला तो जमा होन दे। लान दुहू ना है। हाँ, ले देखहूँ। फटाका लाने जात हस बाबू? कहाँ गे रहेस तैं हा? मैं तो राउत नाचे ल गे रहे हूँ। तोर बाबू हा शहर जात हे, काय काय लानही बता दे। बाबू, बाबू, मोर बर बम फटाका लान दे ना। अरे, बम फटाका ल फोरे नी सकस तैं हा, मिर्ची फटाका लान दुहूँ। नहीं बाबू, बम फटाका लान दे ना। अरे नहीं बेटा, तैं अभी छोटे हस, बम फटाका नी फोर सकस। नहीं, फोर डारहूँ बाबू, लान दे ना। अरे नहीं केहेंव ना जी, बड़े फटाका में खतरा रथे बेटा, अउ तुंहर जइसे छोटे छोटे लइका मन ला छोटे छोटे फटाका फोड़ना चाहिए जी। हव बेटा, तोर बाबू बने कहाथे, छोटे छोटे लइका मन ला बड़े बड़े फटाका नहीं फोड़ना चाहिए। हाय दाई, मंगा दे ना वो। अरे चुप कर ना यार, तोर बर घूमे वाला फटाका ला दुहूँ, चकरी फटाका रे, अउ सुरसुरी ला दुहूँ। नहीं, हम बम फटाका फोड़बो। अरे यार, चुप, नहीं तो कुछ भी नहीं लानंव। त पउर साल बड़े वाला लानबे तबे फोरहूँ, नहीं तो मैं नहीं फोरहूँ। ठीक हे बेटा, पउर साल बड़े वाला लान दिही तोर बाबू हा। अभी छोटे हस गा, छोटे छोटे फटाका ला फोरबे। अउ मोर बर नवा नवा पेंट कुर्ता भी आन देबे। हव बैसाखू के बाबू, एकर बर एक ठन पेंट कुर्ता आन दुहूँ, अउ तुंहरो बर पेंट कुर्ता देख लुहूँ, अउ दोनों झन बर देखहूच त मोर बर एक ठन साड़ी देख लुहू, हैं? अरे उही ला मोरो बर लानहूँ कह दे, बात ला काबर घुमात हस? अई, घुमात नहीं हों जी, अउ उहीच कलर के झन लानहू, दूसरा कलर के लानहू। काय कलर के लानना हे तेला बता भाई, बाद में झंझट झन करबे। काय कलर? सब्बो कलर तो हे जी, ले तुंहर पसंद से लान दुहू। हाँ, मोर पसंद से लानहूँ, लेकिन बाद में झिन किबे ना, पसंद नहीं आइस करके। पसंद नहीं आइस कहिके कहाँ कथों जी? वो लाल कलर के साड़ी लाने रहेव, ते मोला एक दाना पसंद नहीं हे। कभू केहेंव का तुमन ला पसंद नहीं हे करके? हव, केहे ना। अई, कब केहेंव जी? अभी थोड़ा देर पहिली तो केहे। पसंद नहीं आइस नहीं केहे हों, तुमन ला बतात रहे हों। बाबू, मोर बर जींस अउ लाल कलर के टी शर्ट। लाल कलर तो पहिने हस रे, अउ के ठन पहिनबे? हरा कलर के लाहूँ। नहीं, मैं हरा कलर ला नहीं पहिनों, मैं लाल पहिनहूँ। अई, कइसे करथस बेटा? बने तो कहाथे तोर बाबू हा, हरा कलर के पहिन ले। नहीं, हाय दाई, मैं हरा कलर के नहीं पहिनों, मैं लाल कलर के पहिनहूँ। कइसे करथस तें हा? झिन आनहूँ जी, एकर बर कहीं झन आनहूँ। मैं नावा वाला ला एक कन पहिनहूँ, तहन फिर लाल कलर पहिनहूँ। हाँ ले ठीक हे, लालेच कलर ला पहिनबे। अउ तोर बर तो कोनो कलर बने नहीं हे। हाँ ले तहूँ बता, तोर बर काय कलर लानहूँ? तुंहर पसंद से कुछ भी लाहू, मैं पहिन लुहूँ। अउ पैसा जमा होही त कान के भी देख लुहू ना, हैं? बाबू, बाबू गा, महू ला लेग ना, फटाका ला मोर पसंद से लुहूँ, पउर साल तो बने नी फूटिस। वाह रे, कइसे नी फूटिस हे? सब्बो फटाका तो फूटिस हे, अउ तोर पसंद से का लेबे? हई बाबू, महूँ जाहूँ, ते लानथस ते फटाका तो बने नी फूटे। अरे बने तो फूटथे यार, अउ कइसे फूटही, अउ कइसे आनहूँ? बने देख के आन दुहू जी। काय बने यार, दिमाग खराब करथो। ले ठीक हे, सबो फटाका ल फोर के देखहूँ, अउ जे फूटही तेला लानहूँ। अई, तोला का होगे? ते काबर रोवत हस? सब्बो फटाका ला बाबू फोर के आनही त मैं काला फोरहूँ? अरे यार, मैं तो अइसने कहत रहेंव, कोनो सब्बो फटाका ल फोर के देखही अउ लिही का? चुप बेटा चुप, लानही गा लानही। बाबू, अउ एक ठन रॉकेट फटाका भी आन देबे ना, अउ एक ठन लक्ष्मी फटाका। अरे पहिली सहर तो जावन दे यार लाने बा। तैं तो इज्जत डरहा हस यार, बने धरा ना। अबे बड़े वाला हरे भाई, फुल जोर से फूटथे। मैं तो अइसने फटाका ला हाथ में धर के फोर देथों यार। ले आ, आ तो फोरबे आ। वो बैसाखू, तोर फटाका ला मैं कइसे फोरहूँ यार? तिही हा फोर ना। हव बैसाखू, तिही हा फोर तोर फटाका ला। देखत रहव, अभी एक्के बार में धराहूँ। धर डारिस बैसाखू, जल्दी भाग। हव। फुसक दिस कस लागथे यार। अबे, नी फुसके हे, एक एक कन बत्ती धरे हे, दिखत हे। ए, फुसक दिस बे, नी फूटे। एक एक कन आगी धरे हे भाई, फूटही कस लागथे। फिर से धराहूँ का जाऊँ? अब मैं ढेला में मारों का? अबे तुमन अब्बड़ डराथो, मैं जाके देखत हूँ, रुक। अबे दुरिहा रा, फूट जाही। भाग ठीबू, फूटही कस लगथे। अबे गे हस त लात में मार ना यार। ध्यान रहे, ऐसी गलतियां कभी भी ना करें। अगर कोई फटाका नहीं फूटता तो पास जाकर कभी भी ना छुएं। ऐसे फटाकों को डंडे से हिलाएं या इंतजार करें। सावधान रहें, सतर्क रहें और सुरक्षित दीपावली मनाएं। आप सब की दीपावली शुभ हो, इन्हीं कामनाओं के साथ आप सभी को दीपावली की हार्दिक शुभकामनाएं। जय जोहार संगवारी हो। हमर पिछला वीडियो राउत नाचा ला पसंद करइया संगवारी मन हे, सीजी टून्स वाला, बहुत बढ़िया वीडियो बनाथे ओहू हा। सनी साहू, अभिषेक यादव ऑफिशियल सीजी, राजू चंद्राकर, महेश कुमार दीवान, पूजा ध्रुव, रवि साहू, केडब्ल्यूडी कार्टून्स, यहू बढ़िया कार्टून बनाथे, यहू ल देख लहू। सीजी आरके टून्स, ये भी बढ़िया कार्टून वाला हरे। लव कुमार कश्यप, मोर संगी जहुरिया, आईटीजेड दादू, एमआर नमेश्वर, आकांक्षा बैरागी, पीके साहू, राहुल पैकरा, दशरथ खुटे, राम ध्रुव, वेद प्रकाश साहू, सिमरदास मानिकपुरी, अर्चना सोनवानी, सोनू, राजू महाराज, स्ट्रीट बॉय सीट, श्री साई मोबाइल रिपेयरिंग, मनोज वर्मा, अजय यादव, मॉडल अजय 8344, जिज्ञासा वर्मा, ताम्रध्वज साहू, सीजी डोप ब्रो। एकर वीडियो तो फिर और मत पूछो, क्या जबरदस्त रहिथे। कमलेश यादव, अभिलाष साहू, अजय यादव, पंडित नितेश शर्मा प्रवचनकर्ता, लोकेश्वर यादव, भारती वर्मा, पुरुषोत्तम पटेल, सोनिया यादव। अबे पढ़े ला आथे, सोनिया यादव हरे। सोनिया यादव, रूपेंद्र यादव, अजय वर्मा, मंजू चंद्राकर, वेद प्रकाश साहू, लल्ला मोनू, कमलेश यादव, ज्योति साहू, बलराम साहू, प्रेम, गजेंद्र निषाद, हरिओम साहू, मुकेश प्रभाकर और महाराज जी हैं संत अंजनी नंदन शरण जी, सादर प्रणाम महाराज जी। और है ईश्वर रजक, गिरवर साहू, डीवाई सजेस्ट, नरेश मरकाम, सीजी ओलंपिक, अविनाश पांडे, और है आगे ते पढ़ रे। हाँ, जयंती कश्यप, विनय साहू, दुर्गा प्रसाद, माही कंवर, पारुल, सुमन साहू, मोहन यादव, बेनीराम साहू, कमल नारायण सेन, मनोज कुमार, नरेश मरकाम, ये सब साथी मन हमर पिछला वीडियो ला पसंद करइया हे। सब्बो संगवारी मन ला बहुत बहुत धन्यवाद। त संगवारी हो, दया मया बनाए रखू। का बोलना हे? अबे, अइसे बोलना। त संगवारी हो, दया मया बनाए रखू। मिलथन, का, कब जी? अरे यार, तुमन सब चुप हो। संगवारी हो, दया मया बनाए रखू, मिलथन अगला वीडियो में। अगला वीडियो लेके आथन गौरी गौरा के। तब तक के लिए सब्बो संगवारी मन ला हमर सब्बो डहर ले राम राम।